खरा उमेश सीतामढ़ी। ऊपर बातों पले करनी चाहो बातों पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल। ऊपर बातों पले करनी चाहो बातों पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल। कवनो कहे होने कवनो कहे ने बा कवनो कहे होने कवनो कहे ने बा तलो के संचालू कहर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर एकर ढोरी के ने बा। डीजे खरा उमेश सीतामढ़ी। मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई। मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई। लागताटे महालई पियो रछे ने बा लागताटे माल ई पियो रछे ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा। उमेश मोबाइल नंबर 8221003721। साध सनी साना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवधि से राइटर थारू साधन निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना। रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के मेरा मोबाइल नंबर 9315782151।